बहुत खुशी कर बात है कि बहुत दिन कर बाद हमें मन पांचों भाई दसों भाई जुट करके अपन धर्म संस्कृति कर रक्षा के लिए और अपन भारत माँ कर रक्षा के लिए आज ये बात के करे लगिन बैठी। तो जे भी आवल भाई मन और हमर बीच में हमर तेज तर्रार विधायक, राउर मन कर चुनल विधायक, लोकप्रिय विधायक, राउर मन से भेंट मुलाकात करे के लिए, राउर मनक दुख सुख के देखे के लगिन और राउर बीच में आई हैं, तो जोरदार इनके ताली बजाओ और स्वागत करब। देख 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 बुलाओ। तो देखा, रीति रिवाज संस्कृति सभ्यता के तो हमर विधायक जी बताई दिले। मैं राउर मन के बताए का हूँ कि हमें इस भारत भूमि कर सबसे पहला आदि अनादि काल से रूढ़ी परंपरा, जे पुरखा कर परंपरा के मानते आई है और उकर में प्रथम रूप ये है कि सबसे पहले हमें सरहुल पूजा करिल, करिल कि नहीं करिल? दूसरा फुटकल भाई हरी करिल। उकर बाद में हमें मने लास्ट में बेंजड़ा खद्दी कहन, जेके लास्ट सरहुल कहन, उके पूजा करिल। उकर बाद हमें मने कदलेटा, हाँ, कदलेटा पूजा करिल। पुटू इके इके सुन लवा, तकर बतावा दादा। ये पुटू खाए के बेरा पुटू भाई हरी करिल हा। उकर बाद नवा खाइल हा, तीज करम करिल हा, राइज करम करिल के जितिया करम करिल हा, दसई करम होयल। उकर बाद हमर बीच में सोहरई आई जायल, देवठाइन आई जायल, फिर बैल पूजा करिल। माघ में हमें माघ कर पूजा करिल। उकर बाद फागुन में होली कर पूजा करिल हा। ये करते आवत ही, कोई कर में कोई बात नखे नहीं। लेकिन आज हमर बीच में हमर कुछ भाई मन इधर उधर भी चल जाइ हैं, से के हमर पुरखा मन पहले समाज में गलती होत रहे तो भात भीतर करके साफा कर देते रहे, करत रहे कि नहीं करत रहे, मिलाई लेत रहे। तो उकर में ओहे परंपरा के जागृत करे के लगिन राउर मन के बीच में मैं निवेदन करे के आई हूँ। और इकर में हमर प्रधानमंत्री जी कर कहना है कि हमके मन के और मुख्यमंत्री जी कर और विधायक जी कर कि यहाँ जसपुर कर विकास के लिए 20 मतलब 1800 से 2000 करोड़ रुपया लाइन है। और ये रोड बनत है, पुलिया बनत है, बिजली लागत है, सारा चीज 20 महीना में पूरा क्षेत्र में, पूरा छत्तीसगढ़ में विकास होते। तो उसकर कारण और हमर मोदी जी कर 17 तारीख कर जन्मदिन से हमर लाल बहादुर शास्त्री जी और हमर गांधी जी कर जयंती है 2 अक्टूबर, उतना तक रोज रौरे मन सभा बैठू, अच्छा काम करू, सफाई करू, घर दुरा के लिपू झोरू, सारा चीज मतलब अच्छा काम के करू कह के मोदी जी अभियान चलाई हैं। तो उसी अभियान के तहत ही ग्राम सभा, रूढ़िगत ग्राम सभा, जे पुरखा कर ग्राम सभा, सरकारी वाला ग्राम सभा नहीं, ये समाज वाला ग्राम सभा लगी है। यहाँ सामाजिक बात चली और समाज कर बात चलत है, चलत है कि नहीं चलत है? तो इकर लगिन राउर मन के बहुत ही ध्यान से चिंतन करना है कि हमर भारत देश के 15 टुकड़ा में बांट दिले, छोटे छोटे भाई हिस्सा करके ले गए और दूसरे देश विदेश कर आदमी मन हमर देश के काटते काटते ले गए, जिसे अभी पाकिस्तान बनलक 14 अगस्त 1947 के बनलक कि नहीं बनलक? हमारे भारत से काटले कि नहीं काटले? यहे लखे 15 देश काट के हमर देश के कमजोर करत हैं। अगर छोटे छोटे टुकड़ा में काट देवे, 4 गो कियारी बनाई देवे एगो कियारी के और 4 भाई अलग अलग ली जावे, तो वो कियारी कमजोर हुई कि ज्यादा धान भेटे, बतावा? तो उसने हमर देश के 15 टुकड़ा में काट दिले। सेकर लेकिन सोचे समझे के और भारत के टुकड़ा करे दे चाहिए कि नहीं चाहिए? नहीं करे देना चाहिए। नहीं जिकर लगिन भारत माँ कर रक्षा के लिए हमर सबसे पहले इस क्षेत्र कर छोटा नागपुर और बिहार कहल जाए, तिलका मांझी नामक वीर 1700 में अंग्रेज मन से लड़ गलक। तो 800 मुगल मन 800 साल राइज कर लें और 200 साल अंग्रेज मन राइज कर लें और कर के 1000 साल में हमर धर्म संस्कृति पूजा पाठ, हमर मंदिर, हमर सारा पूजा कर जगह के नष्ट भ्रष्ट और समाप्त करे कर रात दिन प्रयास करत हैं। तो उकर ले भी हमके मन के सावधान होए कर जरूरत है, जागे कर जरूरत है कि नहीं? अगर हमें सुतो भल तो चोर तो चोराई भैया, धर्मों के चोराई, संस्कृतियों के चोराई, भाषा के भी चोराई और ज्यादा हुई तो जल जमीन जंगल के भी चोराई और ओहो ज्यादा सीधा सुतल रहब तो बेटी बहन कर इज्जत के भी चोराई, उके भी बचाए हमें। नहीं सकब। से चाड़े एकदम संगठन रहना है और पुरखा का रीति रिवाज से मजबूत रहना है और भगवान बिरसा मुंडा की तरह धर्म संस्कृति के रक्षा के लिए आगे आवे के पड़ी, तब हमें अपन बाल बच्चा के सही रास्ता में, पुरखा कर डगर में बचाई सकब। आज यह सभा कर कारण से विधायक महोदय भी आई हैं और ई सभा के राउरे मने अपन देश धर्म कर रक्षा के लिए काम करे के लगिन आई, यहाँ पर बताए के लगिन आई ही। तो जे नी आवे के पाए रहे, नी समझे के पाए रहे, से के भी जय श्री राम। तो सभी के बताए के और समझाए के और देवी गुड़ी कर अम्बा पाठ। कहाँ पर है? यहीं पर है? नहीं, ऊपर में पाठ नाम। स्थल आंबा पाठ, ये जो ऊपर में है देवी गुड़ी कर ये बहरा कोना। और बहेरा कोना में कितना कितना लाख? 5-5 लाख। देवी गुड़ी कर निर्माण के लिए और का पाठ है? अम्बा पाठ। आंबा पाठ, ये ऊपर में है ना पाठ, जहां पर हमर पुरखा मन कर देवी देवता के याद करत रहे, हमर पुरखा मन पूजा करत रहे। सेकर लगिन हमर माननीय विधायक की ओर से 5 लाख रुपया राउर मन कर उस एक बार जोरदार देवी ताली गुड़ी हो जाए। कर रथिन के लिए है। बहरा कोना। दूसरा बहेरा कोना है, यहाँ पर जिस स्थल में हमें मन हमर अपन तरीके से, अपन ताकत से, अपन शक्ति से महादेव पार्वती कर रूप में पत्थर के लाइन करके पूजा पाठ करत ही, इकर संरक्षण संवर्धन और अच्छा जहां ठन तोहरे सोच सकबा, उकर लगिन इस बहरा कोना के लिए भी 5 लाख रुपया कर हमर पुरखा कर पूजा के लिए दी हैं। ऐसा पुरखा कर पूजा के कर लगिन देख लगिन सोचे के वाला, समझे के वाला आज तक कोई विधायक या कोई नेता हमर नहीं आए पैर रहे, लेकिन राउर सामने साक्षात विधायक हैं और रात दिन क्षेत्र और कर विकास लगिन काम करत हैं। हमर पांचवी अनुसूचित क्षेत्र कर रूढ़ी परंपरा कर, जे पुरखा कर परंपरा के आगे बढ़ाए के लगिन काम करत हैं। तो जोरदार ताली बजाई करके इनके आशीर्वाद देव और इस आशीर्वाद के साथ राउरे मन प्रस्ताव पास करो कि अपन माय के माय कहब तो बेटा मानी कि मौसी माय के माय कहब हल बेटा मानी? बतावा। सबका माय है तो सब कोई बोलो और नहीं बोलोगे तो यही सिखाना है, बताना है सब। अगर आप अपना my को my कहोगे कि मौसी my को कहोगे? अपना my को my कहोगे ना? तो अपना धर्म को, अपना संस्कृति को, अपना धर्म को मानोगे कि मौसी my वाला संस्कृति, दूसरा धर्म को? अपना my को मानोगे ना? तो महादेव पार्वती हमारे माता पिता और आने वाला सारे लोग हैं। इस रास्ता से भटकना नहीं है, दूसरे धर्म संस्कृति की ओर जाना नहीं है। आपका धर्म, संस्कृति, पूजा पाठ, 12 मौसम 13 राग बनाए हैं हमारा पुरखा लोग और आप लोग जानते हो, मानते आ रहे हो। आप लोगों को मैं प्रणाम करने आया हूं और जय हिंद, जय भारत कहते हुए आप लोग अब हमेशा दिन दुगना रात चौगुना आगे बढ़ो, यही आशीर्वाद और प्रेम और स्नेह देते हुए मैं अपनी वाणी को विराम दे रहा हूं। लेकिन जय जयकार जिन वीरों का मैं कर रहा हूं, जिन्होंने अपने प्राण की बलिदानी दे दिया इस भारत माँ की आजादी के लिए, तब आज हम लोग सुख और चैन से यहाँ पर बैठे हैं। हमारा संविधान के तहत भारत देश चलता है और उस संविधान के ताकत से हमारे लोग एकदमे डरा गया। एगो पुलिस गाड़ी इधर से चल गया, हमें तो का हुई जी कह के डराई गेली साहेब कह रहे हैं। अभी पूछ रहा हूं, ये पुलिस भाई लोग आपकी सेवा के लिए, आपकी सभा में कोई भूत बैताल या विघ्नकारी शक्ति ना आ जाए, उसका संरक्षण के लिए आए हैं, आपके लिए आए हैं और आप डरे भाग रहे हैं डहुरा ठूस के। नहीं तो पुरखा मन पहले छता धरल को देख के रात रही नहीं तो। अच्छा, नहीं तो कोई अब आजाद हो गए, भारत देश आजाद हो गया और 15 अगस्त 1947 को आजाद हो गया और हमारा संविधान से भारत चलता है। तो हमारे संविधान निर्माता और हमारे राष्ट्र निर्माता और जुन वीरों ने नी डराले, लागुड़ किसान, बिगोड़ बनिया और खिखिर उरांव मार के अंग्रेज मन कर गर्दा उड़ाई दिले यह सामरी पाठ में, उसकर संतान है का तोहरे मन केकरो से डराए कर और लजाए कर जरूरत नखे, क्योंकि जो डर गया समझो मर गया। मर गया। तो एक दिन तो मरने ही तो डराना नखे और उमन ठके ना, चंगाई से इसे हो जाई, फलाना से इसे हो जाई, हमर धर्म में जब हाल ऐसा हो जाई। तो एक बात इकर में ये बात बताई देता हूँ भाई, अगर ऐसा हो जातक तो हमर अंग्रेज जमाना से बड़ा बड़ा कुनकुरी में अस्पताल है ने भैया, चंगाइये से हो जातक तो अस्पताल खोले कर का जरूरत रहे तो के? तो ये ठगे कर बात है के और धोखा देख कर बात है के इकर लगिन राउरे मन के सावधान हो जाना है। धन्यवाद सबके। बोलिए भारत माता की। धरती माता की, सभी देशभक्त वीरों की, अपने अपने माता पिता की। धन्यवाद। चलिए, भगवान का दिया हुआ प्रकृति का चीज को हम लोग जब तक पूजा पाठ करके अपन देवता पुरखा महादेव, पार्वती और पूर्वज के देल बगैर हमें उके पहले भी। अरे भैया, अपना चढ़ा लेंगे, बीच में मत टोकिए सरकार। तो जिस तरीके से पुटू पुटू भईहरी मनाते हैं तो भी पूजा पाठ होता है कि नहीं होता है? उसके बाद हम लोग पच्चो करम, बूढ़ी करम जो गाड़ते थे पहले, समझ रहे हैं ना? आज भी गाड़ते हैं। उसके बाद कहीं कहीं भुला गए तो मैं बताने आया हूँ। बता पूरा को करना है आप लोगों को। अब नवा खानी में हम लोग गुड़लू, गोड्डा और भया, ठीक है? महादेव कर भाषा है के कुड़ुक भाषा, तो थोड़ा सा बात सबे हर जाना, लेकिन समझबा के हिंदी में भी कह सकबा और सादरी में भी कह सकबा। लेकिन जे पुरखा कही है, महादेव कर मुख से जे पूजा पाठ निकल है, मानी खीरी भाग जे काटिल, सेकर सत्य बात के मैं बतात हूँ। तो उकर बाद तीज करम, राइज करम, जितिया करम, दसई करम, उसके बाद सोहरई, दिवाली, उसके बाद देवठानी, फिर बैल पूजा, फिर माघ, उकर बाद फागुन सेंद्रा खेले के जात रहे हमार पुरखा में। ये सही बात है के कि गलती है के? आजकल जाइल कि नहीं जाइल? तो राउरे मन के एक बार जोरदार राउर मन ले ताली बजाओ, बजाओ राउरे मन कि राउरे मन। और हमर विधायक महोदय, शासन प्रशासन और मीडिया के भाई सबके ये बात बताते हुए गर्व है कि हमर पुरखा का रीति रिवाज, संस्कृति, सभ्यता के राउरे मन नखे छोड़ल, नखे छोड़ल नहीं। लेकिन कुछ भाई मन जाने अनजाने में कुछ अलग थलग भी हो जाई रहे, उमन के भी भात भीतर करके वापस लाने कर कार्यक्रम हमर पुरखा मन बताई है। कृपा शंकर भात भीतर नहीं कर सकेला, पुरखा मन करबे। करबे कि नहीं करबे? तो ये भात भीतर के जानिल कि नहीं जानिल? अरे वाह, फिर तो और कोई बातें नहीं है। तो संस्कृति सभ्यता सब अच्छा है, लेकिन हमर भारत देश के गुलाम बनाए वाला मन आज एक मिनट, भारत माता की। एकदम शांत रहा बहन, 10 मिनट में हमें मन चल जाब। इतना अच्छा बात राउर के भगवान कर बात दूसरा नहीं बता पारबे ने, तो सुन लो, फिर मूर्ख सहिया जोराब मोर जाल पाछे। तो हमर मन कर जे बात है कि हमर देश भारत देश में हमें मन सब हर रही ला, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई कहे जिसे जो भी है, जेके संविधान मान्यता दी है, लेकिन पुरखा कर रीति रिवाज के मानना चाहिए कि पुरखा कर रीति रिवाज के छोड़ देना चाहिए? बतावा। पहले पुरखा, पुरखा कर रीति रिवाज। तो रीति रिवाज में हमें मन बताई दिली सब बात के। तो हमर भारत देश 15 दूसरा दूसरा देश बन के दूसरा दूसरा संस्कृति धर्म चलत है, तो छोटा सा बाई सके बचाए के चाहिए कि और काटे के चाहिए? बतावा। बेईमान और दुश्मन मन भारत के चार टुकड़ा करे कर प्रयास करत हैं। हमके मन के गांव घर में कोई नहीं बतात हैं। East India, West India, North India, South India, अंग्रेजी में बतियान, हमर मन कर दिमाग में खोपड़ी से ऊपरे निकल जाए, पते नहीं चले कि जाना था एक बात के। अगर चार टुकड़ा भारत हो जाए तो हमें विश्व गुरु और सोने का चिड़िया और दुनिया के 18 भाषा कर ज्ञान छुआ पुता मन के पढ़ाए पारब। तो इतना बड़ा अन्याय होते, अत्याचार होते, शोषण होते, तो भात भीतर भी करना है प्रेम से समझाई के, ईर्षा द्वेष केकरो से नखे करे। तो यही बात के आज सभा के आगे बढ़ाए के लिए हमर माननीय प्रधानमंत्री जी 17 तारीख से लेके 2 अक्टूबर तक हमर मन के नवा नवा काम करू, पुरना जे गड़ाल तोपाल पुरखा मनक धर्म के छोड़ के भागल पराल सबके समझाई के, बुझाई के, रिझाई के, बझाई के लेकर के चलू, तब हमर बनकर देश और दुनिया कर उन्नति होई, प्रगति होई। ऐसा महादेव बाबा कर आशीर्वाद लेव, अपन पुरखा कर आशीर्वाद लेव और इकरे इसी देश कर आजादी के खातिर में तिलका मांझी से लेकर हरधर गिरधर, सिद्धू कानू, जतरा टाना भगत, हमर लागुड़ किसान, बिगुड़ बनिया, खिखिरू राव सामरी पाठ में इस भारत माँ कर आजादी के लिए प्राण दे दिले। 800 साल तक मुगल मन शासन कर ले, हमर देश के लूट लें, बांट लें, काट लें, बहु बेटी कर इज्जत के लूट लें और 200 साल तक अंग्रेज कर लें। उकर बाद हमें मन आजाद होली। लेकिन जैसे आजाद होए से एक दिन पहले, 15 अगस्त 1947 से हमें आजाद होली, लेकिन 14 अगस्त 1947 के पाकिस्तान कर नाम से हमरे देश के दो टुकड़ा में बांट दिल गेलक, तो हमें कमजोर होली। अगर संगठित रहती। तो जल्दी देश और दुनिया कर हमें गुरु बनती। तो आज यह ध्याय के राउरे मन बाल बच्चा के बताओ और आगे बढ़ो। यह शुभ आशीर्वाद के साथ मैं अपन बाणी के हेठन विराम देता हूं। बोलिए भारत माता की, धरती माता की। आज एक बात छोटा सा, अभी हमार बहेरा बहेरा कोना में सब पहुंचली और हमर प्रशासन और पुलिस कर भाई मन हमर राउर मन कर रक्षा सुरक्षा के लिए कोई पापी या कोई विघटनकारी शक्ति राउर मन कर इस अच्छा सभा के खराब मत करे या कोई बर्बाद न करे, उकर सेवा और सुरक्षा के लिए आवत है सब बट से। तो हमके उमन के लग लग की ए भैया, काच पुलिस आवत है, इन्हें का करत हैं, फिर के हमें डरे घरे से नहीं निकलत थी, फिर के डरात रहे। लेकिन हुआ भी सब अच्छा सभा हो गेलक। तो बताली कि भैया, ये राउर मना, तो उमन कहले कि पहले तो अंग्रेज मन छाता धर के और घोड़ा में दौड़ते आवत रहे, तो हमें मने पहाड़ बटे भागत रही। इतना डर आज भी हमर दिल और दिमाग में है। कितना बड़ा बात के बोल रहे। यह है के रूढ़िगत ग्राम सभा कर कार्यक्रम। तो बहुत जने डरुआत रहे कि नहीं, इमन का करे का आवत है, नहीं करे का आवत है, इमन बहुत बड़ा दहशत फैला का आवत है। हमर केकरो ऐसा उद्देश्य नखे। ये देश में आज चाहे हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई कोई भी है, पहले भारत माँ कर सपूत है, भारत माँ कर बेटा है। यहाँ कर अन्न, जल और हवा, पानी, छितजल, पावक, गगन, समीरा के खात पियत है। कोई दूसरा देश कर खात पियत नखे। हमर पुरखा मन खेत खनियार बना ले, उके खात पियत है। तो हमें उकर पुरखा धर्म बटे और सच्चाई धर्म बटे लेकर के जाती। दोसर कर माए के माए कहबा, मौसी माए के, तो मौसी माए हमके मन के दुख तकलीफ के दूर देखी का? आपन माए भले भूखे रही, लेकिन एक मुठा दे। लेकिन मौसी माए जैसे कि सरप सरपिन कर कहानी है, जहर दे के मरवाई दिलक उमन के। तो मौसी धर्म तोहर काम नहीं आवे वाला है, आपन पुरखा कर धर्म ही काम आवी। मौसी माए 2 दिन काम करबा तो खियाई बढ़िया दाइल भात और 2 दिन नहीं सकबा तो 2 लाख मार के भगाई दी। तो दूसर कर संस्कृति धर्म के छोड़ के अपन तरह वापस आना है, भात भीतर करना है। राउरे मन पानी में भींज के भी सत्य बात के सुन ली, इकर ले देवाधिदेव हमके मन के बहुत आशीर्वाद दे। तो बोलिए भारत माता की। उत्तर हम गाँव में दरेगुड़ी है और उत्तर में है। अपन धर्म, अपन संस्कृति, अपन संस्कार, अपन रीति रिवाज, अपन पूजा पाठ के हमके छोड़ना निखे। और आज के देखा, देश आजाद होलक। आजादी के बाद में अंग्रेज मन भारत में आले। हमर क्षेत्र कर लोग माने दूसरा धर्म से प्रभावित होय के धर्मांतरण भी होला, लेकिन ओखन भूख और दुख रहे भाई, गलती से सुस्ती से चल गला, तो वो मन के भी वापस आना ही आना है कि नहीं आना है कि नहीं? और अभी अभी हमर कृपा भैया बताले, हमें कर्मा तीज गाड़ी, जितिया गाड़ी, भाग भी कटवाई। कटवाई कि नहीं? चिरचिट्ठी के खेत में गाड़ी ने भाग कटवाई ने और महादेव पार्वती का पूजा करिल भाग काटे बरा। तो भारत भूमि कर रहैया जितना भी हमें जनजाति समाज कर लोग ही, हमें चाहे उराव हो, चाहे कोरवा हो, चाहे नगेसिया हो, चाहे गोड़ हो, चाहे कंवर हो, जितना प्रकार के जनजाति समाज कर लोग मने हमके एकजुट रहना ही कि अलग अलग हो जाना ही? एकजुट रहना ही कि नहीं? मान लेवा ये गांव में दुख तकलीफ आई गेला, ककरो डरा बथा, ककरो गोड़ बथा, मुड़ बथा हो गेला, ककरो कैंसर हो गेला, ककरो कुछ हो गेला, तो कहाँ जाना है हमके? अस्पताल जाए ठीक नहीं बाबू? कहाँ जाए ठीक ना कि बीमारी धरी हले हमके गिरजा जाना है? भाई, आप धर्म संस्कृति कर तो पूजा करें। पूजा करना, भगवान में आस्था रखना अच्छी बात है, लेकिन गोड़ मुड़ बथी, पेट बथी, डड़ा बथी, जर धरी छुटबे नहीं करी। अब मलेरिया हो जाई, टाइफाइड जाई हो जाई, बोले बहुत टाइम में छूटे, जल्दी नहीं छूटे। अब घर है रही, अस्पताल जाबे नहीं करी तो छुटबे नहीं करी, तो रस कटाई जाप कर कहब कि नहीं चला कटी चंगाई सभा में। लोग मन तो देखत रहे कि वो मन बीमार होते हैं तो चला वो मन तन जाई। ओठन आबे और मार चंगाई करबे। तो चंगाई करले बीमारी नहीं छूटे कि छूट जाई? बतावा, सही बात है, छूटेल कि नहीं छूटेल? चंगाई में ना घोसले छुटी, ना पिसले छुटी। शरीर कर दुख अस्पताल जाब तबे छुटी। और सर्दी बुखार 7 दिन रहे तो 7 दिन रहबे करी, रही कि नहीं? से करले देखा, अपन अपन आस्था कर विषय ही, लेकिन हमर रीति रिवाज परंपरा के हमके छोड़ना नहीं है। जे पुरखा बताई, ओकरे में हमके चलना है। आजकल बाहर बाहर से भी आवत है सिस्टर मने, फादर मने आवत है। भाई, अच्छा दिखेल हमके गांव कर लोग के कि बढ़िया बढ़िया कपड़ा पहन के आवे, तो कभी कोहे मन से रहवास भी लागे, लागेल कि नहीं? हमके सब प्रकार का संस्कृति के संरक्षित करना है, सभी जाति समाज कर लोग के। ओकर बाद में शिक्षा दीक्षा भी छुआ मन के अच्छा देना है, अच्छा संस्कार देना है कि नहीं? अच्छा पढ़ाना लिखाना है कि नहीं? अब नहीं पढ़ा भुलाई रह तो छुआ मने कहाँ बटे जात है कि हमें जानबे नहीं करब, है ना? तो हमके बढ़िया से मजबूती के साथ नया कोई अगर चंगाई सभा लागत ही हमर अनुसूचित जनजाति क्षेत्र में, तो चंगाई सभा के होए के देना गांव में नहीं का बोहरिया? होए के देना है कि नहीं होना देना है? सही बताओ तो, होए के देना है? भाई, अपन अपन धर्म, अपन अपन संस्कृति सबके परिवार ही, वो अपने में रहे, हमें अपने में रह के को बहलाए फुसलाए कर अगर कोई गलत बात राखी तो वो बात के हमके निखे सुनना। लेदरा हो गला तो के रहे देवा। बढ़िया से करके देबा, नहीं भेज देबा, कोई दिक्कत नहीं। कोई दिक्कत न के हमके मन का होई देबल कोई। पहुंच जे कागज ने, अखन पानी थोड़ा सा बेड़ुआ थे। हां, छोड़ दिलो। तो सब मंजूर है हमें? हाथ उठावा तो सब कैमरा देखा देखा। अपन अपन धर्म संस्कृति में अडिग रहना है कि नहीं? प्राण जाए पर वचन न जाए। सबके अपन धर्म में रहना है कि नहीं? एक बार नारा लगावा तो, बोलिए, भारत माता की, भारत माता की। धर्म की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। धर्म, संस्कार और संस्कृति की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। धर्म, संस्कार और संस्कृति की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। चलिए, आप लोग को बहुत बहुत बधाई। भिजला से कर ले क्षमा। चल। लेकिन चल। गीत के गीतका बा सही से, आजकल सड़ा के वाला। बोला, कैसन दिसे झालेर गेना धानो। का कर लागिन तीज। तीज नया के कर लगिन करम रे, एक लगिन जीती आयो पास। हाय रे हाय। खुल के लगिन जीती आयु पास। मैं नाच रहा हूँ भाई। का कर लगिन तीज दया के कर लगिन करम रे, के कर लगिन जीती आयु पास। हाय रे। हाँ, के कर लगिन जीती आयु पास। ये हम लोग की संस्कृति है। पिया लागिन तीज। तीज दया, भाई लगिन करम रे, लगिन जीती आयु पास। हाय रे। हाय, बेटा लगिन जीती आयु पास। तो सब चीज करे रहेल कै दिन तीज। तीज नैया कै दिन करम रे, कै दिन जीती आयु पास। हाय रे। हाय, कै दिन जीती आयु पास। कै दिन होल तीज? शाम दिसे 3 दिन, करम 7 दिन, जितिया 12 दिन, 3 दिन तीज नायो, 7 दिन करम रे, 12 दिन जीती आयु पास। हाय रे हाय, 12 दिन जितिया उपास। बोलक ने संस्कृति। लगा आप मन के जोहार, प्रणाम, जय हिंद। ओ, बीच में।